ए मैया दर्शन देबू कहिया हो सेवका जो हतावे रहिया मैया दर्शन देबू कहिया हो सेवका जो हतावे रहिया हो। ए मैया दर्शन देबू कहिया हो सेवका जो हतावे रहिया हो। सिंह सवारी कके पधारी सिंह सवारी कके पधारी ए माई करी जानी देरिया हो। ए मैया दर्शन देबू कहिया हो सेवका जो हतावे रहिया हो। ए माई दर्शन देबू कहिया हो सेवका जो हतावे रहिया हो। सिंह सवारी कके पधारी सिंह सवारी कके पधारी ए माई करी जानी देरिया हो। ए मैया दर्शन देबू कहिया हो सेवका जो हतावे रहिया हो। ए मैया दर्शन देबू कहिया हो सेवका जो हतावे रहिया हो। बोला बोला दुर्गा मैया की जो हतावे रहिया हो त भोरवे हमली पवनी घर अंगनवा हो घर अंगनवा हो। हे आवते नई खुमाई कौने कारणवा हो तोहरा बिना लागेला सुना भवनवा हो। हाँ भवनवा हो माई भवनवा हो त भोरवे हमली पवनी घर अंगनवा हो घर अंगनवा हो। हे आवते नई खुमाई कौने कारणवा हो तोहरा बिना लागेला सुना भवनवा हो। हाँ भवनवा हो माई भवनवा हो। कब से तैयार बाड़ी लेके अढ़ौल माली करी है पूजैया हो। ए मैया दर्शन देबू कहिया हो सेवका जो हतावे रहिया हो। ए माई दर्शन देबू कहिया हो सेवका जो हतावे रहिया हो। ए मैया दर्शन देबू कहिया हो सेवका जो हतावे रहिया हो। जो हतावे रहिया हो। जल्दी आई चुनरी चढ़ाई दिल में बलल सा हो तोहरे खातिर धैले बानी घर में काला सा हो घर में काला सा हो। लाल घर के अपना पूरा दे तू मनसा हो। ये मैया मनसा हो हाँ मनसा हो जल्दी आई चुनरी चढ़ाई दिल में बलल सा हो दिल में बलल सा हो। तोहरे खातिर धैले बानी घर में काला सा हो घर में काला सा हो। लाल घर के अपना पूरा दे तू मनसा हो। ये मैया मनसा हो हाँ मनसा हो। विनोद धुपेंद्र रखी दिल के अंदर करेले पूजैया हो। ए मैया दर्शन देबू कहिया हो सेवका जो हतावे रहिया हो। ए माई दर्शन देबू कहिया हो सेवका जो हतावे रहिया हो। रिकॉर्डिंग बाय सूरज सराबी रिकॉर्डिंग स्टूडियो महाचैनिया चौक।